तरम पम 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 जरा जीवी लगेगा ए हे सा डीएसएलटा भूली गली बा ए भलिया सोळा सांग सिगारेटटा देकी पठाई देले डीएसएलटा देलेनी हाँ डीएसएलटा टे आनी न लगेले झाड़ा छाड़बनी गोटे अभ्यास हो गलानी डीएसएलटा कौटी ना आनी भाई डीएसएल हम कि कहीं घर नगे आसन कि ना बा टे भूल जाइए तुम टे लगे दो ना मुहर मुह को नहीं पार हाँ से कायदा मत जना टे बढ़े देला एपटू ठीक अच्छे दियो भाई इलु बोल बापा मर गेल छाड़ दियो बापा बापा छाड़ दियो इलु बोल